ॾिसी रहिया आहियो टीवी ख़बर शामिल कंदासीं हैदराबाद मां खाना बदोश कैफ़े ते हफ़्तेवारु अदबी वेहक गनो साम्ताणी जे कहाणियुनि जे मजमूऐ हिक राह हिकु पथर ते वेहक थी गुज़री जंहिंखे मदद अली सिंधी पारां मरतबु करे कविता जा पब्लिकन पारां शया कयो वियो गनो सम्तानी जे कहाणनि ते अभ्यासी वेहक में किताब जे मर्तबु कंदड़ मदद अली सिंधी खां सवाइ डॉक्टर शेर मेहराणी ताजुयो नसीर मिर्ज़ा ऐं ग़ुलाम नबी सुमरो पिणु किताब ऐं लेखक कि जे फन फ़िक्र ऐं किताब में शामिलु कहाणियुनि ते पंहिंजा ख़्यालु तासिर पेश कया जॾहिं त मुख़्तियार अली अबड़े शौक़त उजणु नयाज़ पौर कमर ज़मान राजपिणु डॉक्टर रिहाना पिणु वेहक बाबति पंहिंजा तासराती ख़्यालु पेश कया विया प्रोग्राम जी कार्यवाई अमर सिंधु हलाई जॾहिं त मदद अली सिंधी खे अमर सिंधू डॉक्टर इरफ़ाना मल्लाह गुलदस्तो ऐं डॉक्टर हसीन मुहरद शाह गनो सामताणी जो किताबु पेश कयो वियो मदद अली सिंधी किताब जे हवाले सां ॻाल्हाईंदे चओ ہن وقت ہندوستان हिंदुस्तान में बाक़ी आंगुरुनि ते ॻण जेतिरा फ़र्द बचिया جے کہ अरबी लपे में सिंधी पढ़ी سگن था उन کرے ज़रूरी आहे त हिंदुस्तान में लिखियल सिंधी अदब जे लिखणनि खे महफ़ूज़ करे सिंध में छपरायो वञे मदद अली सिंधी उन ॻाल्हि ते अफ़सोस ज़ाहिरु कयो त सिंधी अदब ऐं ॿोलीअ जे हवाले सां काइम अदारा पंहिंजो न करे रहिया आहिनि क़दीम कल में नुस्ख़ा ज़ाया थी लेखक पंहिंजा किताब पंहिंजे पैसनि सां छपाए रहिया आहिनि गने सामताणी जे हवाले सां हिन ॻाल्हाईंदे चयो त संदसि लिखियल महाग गने जे कहाणी जो छेदु करे थो अद दिलि वधीक ॻाल्हाईंदे चयो त गनो घण गन पढ़ियो शख़्स हो ऐं खेसि आलिमी अदब ते पिणु दस्तु हासिलु हुई गने वटि हमेशह दर्द रहियो हिन जी कहाणी जा सभु किरदार पाण बि पढ़ियल लिखियल आहिनि घने जे उतहाफ़ सां दिलचस्पी जे करे हिंदुस्तानी देवमालाई रिवायतनि जो घणो ज़िक्रु मौजूदु आहे जितोणीक संदसि शुरुआती कहानियूं बंगाली अदब खां मुतासिर थियल लॻनि थियूं अमर सिंधू जो جو हो त घनो सामताणी जो शुमारु उन्हनि लेखकनि में थिए थो जेके ॼियावात सिंध में पर विरागे खे हिजरत करण ते मजबूरु कयो तंहिं में विराहंगे जो घाव खणी दिलि सिंध जी यादगिरी खे जीरो रखन्दा आया डॉक्टर शेर बहिराणी चयो त सिंधी जदीद अफ़साने जी तारीख़ में गनो सामताणी जो अहम किरदारु आहे ताजो इहो चयो त गन सामताणी जी कहाणी में विराङे जे दर्दु ॾिसिजे थो हू मोहन कल्पना वारे टहीमा आहे जिन सिंध खे कॾहिं बि न विसारियो नसीर मिर्ज़ा ॻाल्हाईंदे चयो त गनो हैदराबाद जा उहो संदसि रूह मीरनि जे क़बर में सिंध में रहिजी वियल नबी मदद अली सिंधी पारां अंगने सामथाणी जी कहाणियुनि खे मरतबु करण वारे कम खे सिंधी अदब जी ख़िदमत सॼो जॾहिं त खाना बदोश राइटर्स कैफ़े में रखियल हफ़्तियार वेहक में हर फ़िक्र सां लाॻापियल माण्हुनि वॾी अंग में शिरकत कई वधीक